पटना दरवाजा पहले बेटा मधुमांस के भोजन मांगलक बेटा। हम कहे रे बाबू दोनों में मिल के हरिदास के बध कर दो और गुरु महाराज के भोजन करा दो। आओ पी पिताजी। सरवर। आओ किए बोली बोलला हो। ए हो बोलिया हो को बोलिया आते बोला बेन कइला ए हो पी पिताजी। आहो पी पिताजी। आहो बोली या कुमो लाला हो यो पाता ना नगा हर में। ए हो बोला बे न कराला ए हो पी पिताजी। ए बेटा। हमरे मार के भोजन करा दो पिताजी। बाबू तू ये बात नहीं बोलो बेटा। बेटा रे अरे के तारा रे ता आ पई रही अरे बेटा बेटा रे का कहाँ पई। हरिण्या नहीं कहो हरिण्या। तेरे का ले तारा तेरे रे। हरिण्या तारे। बात के मान जा हरिण्या तू नहीं कहो। अरे रा रे तो आबई रे हे रे बेटा बेटा का आबई रई। हेरे बात ना नगर में हेरे बे बेटा रई। जा तू खेल गे बाबू, तू ए बात में नहीं लागो बाबू। ठीक छै पिताजी, हम जाइ छियै खेलै ले। ठीक छै, जा जा खेल गे। आहो धर्मराज, आहो राखी या राजा रिया हो, ए हो बेटा ए हो उपा अरबा। ए हो पाता ना नगर में, ए हो धर्मराज। स्वामी, हरिणिया। स्वामी बेटा देख की कलक स्वामी। हरिणिया, पता नहीं कौन भगवान एकरा कपार पर चढ़लिए कि मरे के लिए तैयार छे हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। के ना स्वामी। हरिणिया, हरिणिया। बेटा के स्वामी बद करबे बेटा बनसर। हरिणिया, जे करबो जल्दी आदेश करो हरिणिया, ताकि गुरु महाराज बहुत सौभाग्य के दरवाजा से निकल जेते, सब चल जेते हरिदास के। स्वामी। हाँ हरिणिया। के नाम बेटा बंसर के मी बद करबई। हरिणिया, तो अगर बात नहीं माने छो हरिणिया, बेटा धर्म बंसर। जाति ते छेबे कर लो हरिणिया, धर्म चल जेते हरिणिया हरिदास के। रे भगवान हरिणिया। हे हो भगवान। हरिणिया, तू बात के मान जाहो हरिणिया। ए हो के करा बेटा में काम, तेरे के करा बेटा बंसर। छै हरिणिया। तोरा कहै छै तू बात के मान जा हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। केना एहन सुंदर सुशील बेटा के काटबै? हरिणिया, धर्म के बेला छै हरिणिया। बेटा अगर बद्ध होय ले तैयार छै हरिणिया, तू जे आदेश करबो हम तुरंत करे ले तैयार छियै। स्वामी। हाँ। केना पोस पायल बेटा सुशील? स्वामी, आइ माय के सामना में बद करब? हरिणिया, आहे विधानाली कलकैन गुरुजी, हमरा हे दाता लिखलकै। लिख देलकै दुनिया सारा। बेटा सुशील। केना में रहबो न बेटा रे? बमसर बेटा रावे रे करबो। हरिणिया, तो अगर बात नहीं माने जो है लेट भए रहले हरिणिया। सब केना ये बेटा के सामने बद? हरिणिया, जल्दी आदेश करो, करना की छे? स्वामी, जय बेटा के 9 महीना 27 दिन 37 सेकेंड गर्भ में रख जय बेटा के 16 हाथ सारी सोरी घर सरा दिली, जय बेटा के स्वामी 6 माह गंदा पोछल, सब केना ये बेटा के माँ के सामना में बध करब? जो अपने बेटा के सामने मारब? हरिणिया। स्वामी। अगर बेटा बद्ध है ले तैयारी है हरिणिया, अपने खुशी से आदेश करियो, हम बद्ध कर देबे हरिणिया। पहले ताकि गुरु महाराज दरवाजा से चल देते हरिणिया। केना धैरज धरबई सामी है? हरिणिया, धर्म करे में हानि हुई है हरिणिया, लेकिन धर्म के बानी नहीं छोड़ना चाहिए मनुष्य के। स्वामी, पहले हमरा आँख में पट्टी बांध दियो, ओकर बाद जे करबै करियो। हरिणिया, हरिणिया, एक बात कहै छी हाँ स्वामी। कि हमरा आँख में अपने साथ पट्टी बांध दियो, तब हम बद्ध कह सकै छी अपना पुत्र के। हरिणिया, अपने जल्दी करियो हरिणिया। एक तो रैते देवी गे सुमैरा के। जगदामा गे दैया गरीबका ताऊ गे ताई। एगे तोहर ई देवी के सुमर के जगदम्बा करिए के बाधा बेटा लगे बरसार। जगदम्बा राखी है गे बेटा उपार गे। हरिणिया पकड़ियो अच्छा से हरिणिया। हरिणिया जल्दी मधु मांस बना दो, गुरु महाराज के भोजन करा दो हरिणिया। हरिणिया सरवर सरबन ला जा। हरिणिया जल्दी अपने मधु मांस बना के तैयार कर दियो हरिणिया। जल्दी से गुरु महाराज के भोजन करा दे। ठीक छै स्वामी। जल्दी करिया। अहाँ तब तक बाबा से बात करियो स्वामी। ठीक छै हरिणिया, हम बाबा से बात करे छी हरिणिया। बार बेटा बस। हरि सेवक। हाँ महाराज। कते विलम्ब करबो हरि सेवक? महाराज आप बहुत जल्दी अपने के भोजन तैयारी भए जेतै गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक, बहुत बहुत विलम्ब जल्दी भऽ रहल। भोजन करा रहल छै महाराज, अपने थोड़े देर विलम्ब करियो गुरुदेव। बहुत जल्दी भोजन करा दो महाराज, भोजन सामग्री तैयार भए रहलै गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। ठीक छै गुरुदेव, जरूर हम भोजन आराम करा कर देब। रहल छी। ठीक छै महाराज, अपने आराम करियो।